भैया ला भी अदालत लेगही, कोई रोका छेकी नहीं करना है, पुलिस प्रशासन के साथ देना है। जो भी मीडिया बाइट वगैरह आप मन ला लेना होही, अदालत में ले लो। आप मन बता देन कि अमित बघेल अंततः गिरफ्तार हो गया हवे। आप मन गाड़ी देख सकत हो, कोन प्रकार ले गाड़ी लग चुके हवे, लोगन मन की भीड़ लग गया हवे भारी मात्रा। अमित बघेल ला बस बैठार दे गया हवे, अमित बघेल ला बस बैठार दे गया हवे। आप मन बता देन कि अमित बघेल अंततः गिरफ्तार हो गया हवे। आप मन गाड़ी देख सकत हो, कोन प्रकार ले गाड़ी लग चुके हवे, लोगन मन की भीड़ लग गया हवे, भारी मात्रा में पुलिस बल तैनात हवे। अभी हमन खड़े हवन देवेंद्र नगर थाना में। अउ अभी आप मन देख लेवो, लोगन मन हाथ पकड़ खड़े भी हो गए। अब थोड़ा अंदर आते ना, मैं दिखाते ना आप मन ला कि कोन प्रकार ले इतना भीड़ अभी लोगन मन के आ चुके हवे। अउ इसने लोगन मन ला सामने रख दे गए हवे, ताकि अमित बघेल आए त व्यवस्था बने रह सके। पुलिस वाला मन ओकर भीड़ ला, भीड़ जो है फिलहाल काबू में नहीं लगत हवे, काबर कि मीडिया वाला मन संग संग ओकर सेनानी वाला मन मौजूद हवे। अभी देखना ये हवे कि कोन प्रकार ले ओला यहाँ लेके जा सकत हवे। आप बता दन के अंदर में अमित बघेल संग छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अउ बहुत सारा सेनानी मन मौजूद हवे, जैसे कि शिवेंद्र वर्मा, डॉक्टर अजय यादव अउ इसने करके ओकर जो प्रवक्ता मन हवे, ओहू मन मौजूद हवे। आप मन देख लो कोन प्रकार धक्का मुक्की होत हवे, लेकिन लगत हे कि अब तब अमित बघेल निकलने वाला हे। आप बता देथन, आप मन देखोगे कि पूरा भीड़ लग चुके हवे, पुलिस गाड़ी लग गया हवे पीछू मा। सेनानी मन भी तैयार हो गए हैं, ओखर प्रयास करत हे कि भीड़ ला कंट्रोल कर ले जाए, लेकिन भारी मात्रा में पुलिस बल तैनात हवे, वो कोप अप करे के प्रयास करत हे, लेकिन अभी भी अमित बघेल अंदर में हवे और देखना ये है कि कब तक वो बाहर निकलत हवे। आप बता दें, छत्तीसगढ़ के बहुत बड़े सवाल कि कहाँ है अमित बघेल, ओखर अंततः जवाब मिल चुके हैं कि अमित बघेल देवेंद्र नगर थाना में हवे, लेकिन अब कब वो निकलने वाला है, ये कारण अभी इतना भीड़ है, ए मेर खड़े हवे। पुलिस वाला मन बहुत मशक्कत करत हवे, कोनो प्रकार ले लाइन बना ले, अमित बघेल ला निकाल दिए जावे, लेकिन अभी भी होत हवे इसना के देखा धक्का मुक्की किस प्रकार ले होत हे, ताकि अमित बघेल यहाँ सही सलामत निकाल ले जावे। लेकिन बात वही उठथे कि कोन प्रकार ले अमित बघेल यहाँ लेके जाए जाही। आप बता दें कि अमित बघेल के ऊपर में अलग-अलग 11 राज्य ले एफआईआर घलो होए हे, साथ ही देवेंद्र नगर थाना में भी हो रहिस हे। एक कड़ी में देवेंद्र नगर थाना में इतना सारा भीड़ मन मौजूद हवे, लोगन मन मौजूद हवे और समर्थन में भी लोगन मन मौजूद हवे। आप मन देख लो कोन प्रकार ले अभी पुलिस ह व्यवस्था बना के प्रयास करत हवे, लेकिन शायद हम जद्दोजहद करत हवे। आप मन देख लो, गाड़ी खड़े हो चुके हवे, भीड़ जो है भारी मात्रा में तैनात हवे, सेनानी मन भी खड़े हो गए हैं। लोग मन अपन हाथ में, अपन फोन में, अपन अपन नेता ला, अपन अमित बघेल ला देखे बर घलो आए हवे। ये पूरा बात में संगी हो, एक बात सामने आत हवे कि अमित बघेल के माता के निधन घलो हो गया हवे। इस पूरा घटना के दौरान में आज सुबह की खबर है कि माता के निधन घलो हो गया हवे। लेकिन अभी देखना ये है कि कब तक अमित बघेल आत हवे यहाँ मेरा। देख लो, अपन फोन के स्क्रीन में जेमा आप मन देखत, जोन भी डिवाइस में आप देखत हो, अमित बघेल अब थाना ले बाहिर आत हवे। ओ अमित बघेल जो इतना दिन ले फरार चलत रहिस हे, आज अपन गिरफ्तारी दे रहिस हे अपन माँ के निधन के बाद। ओकर पहला तस्वीर आप मन सीजी भास्कर में देख सकत हो, कोन प्रकार ले पुलिस वाला मन भारी मात्रा में तैनात हवे और ओला ओकर समर्थन मन के बीच में लेकर के आत हवे। आप मन देख लो कोन प्रकार ले एबर भीड़ उग्र हो चुके हवे और लोगन मन धक्का मुक्की करत नजर आत हवे। लेकिन अभी देखो कोन प्रकार, ये देखो कोन प्रकार ले लोगन मन धक्का मुक्की करत हवे और अमित बघेल ला बस में बैठा के प्रयास करे जात हे। आप मन देख रहे हो, इतना भारी मात्रा में तैनात हवे। ये देखो। अमित बघेल ला बस बैठाए के प्रयास करे जात हे, पुलिस के समर्थक मन जद्दोजहद करत हवे। आप मन देख लो, अमित बघेल ला बस बैठार दे गे हवे, अमित बघेल ला बस बैठार दे गे हवे, अमित बघेल ला बाहिर ले जाए के प्रयास करे जात हे। अब पूछना ये है कि अमित बघेल ला क्या बोलना चाहेंगे? अमित बघेल के जो समर्थक वाला लोगन मन हवे, वो मन बस के सामने गिरे के प्रयास करत हवे। एक आदमी बस सामने गिरत गे रहिसे, वो बस है जिन बस में अमित बघेल अभी ले जाए जात हवे। अब अमित बघेल ला कोर्ट लेके जाए जाही, ओला जज के सामने पेश करे जाही और बताया जाही कि पूरा घटना का हवे, कैसे हवे। अमित बघेल कई बस में मौजूद हवे। आप मन ला बता दें, पुलिस बल तैनात हवे। अमित बघेल लेके जाए जात हे। अमित बघेल, आप मन संग पुलिस का व्यवहार करिस हे? पुलिस के बारे में का कहिए? पुलिस के बारे में, पुलिस के बारे में। ये देखो, कौन प्रकार ले अपन भीड़ ला देख लेवो। अमित बघेल के समर्थक मन कौन प्रकार ले अमित बघेल के समर्थन में खड़े हवे अउ अंततः अमित बघेल ला यहाँ ले लेकर के जाए गिस हे। आप बता दें कि भारी मात्रा में पुलिस बल तैनात रहिस हे। एकर बाद अमित बघेल ला अंततः यहाँ लेके जाए गिस हे। आप दिखा देथन हमन। दुखी हे, ओकर निधन से दुखी हे। अउ अइसनहा बेरा में भी पुलिस वाला मन छीछालेदर करना नहीं छोड़े हे, जबकि अमित बघेल जी हा अपन पूरा कोऑपरेट पुलिस वाला ला करत हे, बताए हिसाब से वो हा, जबकि आज ओकर महतारी के देहावस होए हे, अगर वो चाहतिस तो अउ रुक जातिस, जाके एती तेती ले अपन महतारी ला श्रद्धांजलि कर सकत रहिस, लेकिन ओकर बाद भी ओला वो हा प्राथमिकता ना देके पुलिस ला जेन सरेंडर करे के बात करे रहिसे, वो अपन काम ला करे। भैया, अभी भैया जब गाड़ी में बैठिस, ओकर कहना है कि महतारी के अंतिम संस्कार करे के मौका नहीं पात हूँ, छत्तीसगढ़ महतारी की सेवा करत। नहीं, अभी कोर्ट में हमर वकील साहब से बात होए हे, वकील साहब आवेदन लगावत हे अउ वकील साहब कहत हे कि हमला पूरा उम्मीद है कि कोर्ट से एला इजाजत मिलही महतारी के अंत्येष्टि बर। देख सकत हव कौन प्रकार ले अभी भी अमित बघेल के समर्थक म लोगन मन खड़े हावे ओकर समर्थन म। पूरा घटना म संगियो जो भारत के, छत्तीसगढ़ के इतना बड़ा सवाल रहिस हे कि कहाँ हे अमित बघेल, ओकर अंततः जवाब मिल गिस हे। देवेंद्र नगर थाना म रहिस हे, देवेंद्र नगर थाना ले ओला कोर्ट लेके गिन हे, कोर्ट म ओला जज के सामने समक्ष प्रस्तुत करे जाही, ओकर साथ सवाल जवाब होई जाही। ए बात सामने म आही कि ओकर ऊपर का का धारा लगाना है, का का धारा नहीं लगाना हवे। लेकिन अमित बघेल के ये सब बात म हमन ला भूल नहीं जाना चाहिए। अमित बघेल के माता के निधन घलो हो गया हवे। अउ ये सब पूरा घटना म अपन क्या राय है भैया, कमेंट बॉक्स में। मैं कान्हा राजपूत, अपन सीजी भास्कर रायपुर। कान्हा, कान्हा, कान्हा। छत्तीसगढ़ महतारी की। बाकी लोग चलिए, बाकी चलिए भाई, बाकी लोग चलिए।